ڪراچي مان خبر ڏيندا هلو ته لاڳيتي اڏام کان پوء آمريڪي ڊالر جي ملهه ۾ لاٿ جو سلسلو جاري، اوپن مارڪيٽ ۾ ڊالر اڄ وڌيڪ 5 رپيا سستو ٿي ويو، انٽر بينڪ ۾ ڊالر 4 رپيا 83 پئسا سستو ٿيڻ کان پوء 268 رپيا 50 پئسن جو ٿي ويو. گذريل ڏينهن ڪاروبار جي پڄاڻي تي انٽر بينڪ ۾ ڊالر 273 رپيا 33 پئسن تي بند ٿيو هو. Soomro 3D wallpaper and PVC panel shop दे रहा है सबसे अच्छी सर्विस, बेहतरीन क्वालिटी के आला मयार वॉलपेपर और सीलिंग खूबसूरत डिजाइन और कलर्स में दस्तयाब है। हर किस्म के PVC wallpapers और सीलिंग लगवाने के लिए हमसे राब्ता करें। हैदराबाद, कासिमाबाद, लतीफाबाद, जामशोरो, मीरपुर खास और सिंध के मुख्तलिफ शहरों में सर्विस मौजूद है। Soomro 3D wallpaper and PVC panel. राब्ता नंबर रांझन अली सोमरो 0333 370 2516, WhatsApp 0333 370 7886। मज़ीद ख़बरनि ऐं तफ़सीलात लाइ विज़िट कयो असांजी वेबसाइट www.awamiNewsHD.com ऐं ॾिसंदा रहो अवामी न्यूज़ HD।